तो संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से मोर एक नया ब्लॉग वीडियो के साथ। अगर मोर चैनल में आप मन नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो और बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भुलाओ। तो संगवारी हो, अब आज हमन जात हन मार्केट। आज मार्केट जाए के मन करत हे, शाम हो गए हे। और ये हे घर के बाहर, मम्मी जाहूँ करके तैयार हो गई रहिस, लेकिन ओकर कोई फ्रेंड आ हे, ओकर समूह में रथे, वो फ्रेंड आ हे, तो ओकर साथ अभी बात करत हे, त एकर कारण हमन नहीं जात हन। त संगवारी हो, जब हमन जाबो, त आप मन मोर ब्लॉग में दिखाहूँ। त अभी आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। संगवारी हो, मम्मी ह ना जाए के नाम नहीं लेथे, देखो ना। एकदम गोठियावत हे अपन सहेली सन, अउ जावतेच नहीं हे बे। चलिया करत हस। अभी देख संगवारी हो, 10 बार बोला हूँ, तो अभी जावत हे ये हा। और अभी तक नहीं जावत रही, तैयार है। अब ये दे मोर भाई भी जाए बर तैयार होवत हे, वो आवत हे। ए हरे हमर मोहल्ला के नजारा, अपन सहेली सन गोठियात गोठियात फिर जावत हे आराम से। तो संगवारी हो, आप मन से मिलथन हमन मार्केट में, आप मन मोर ब्लॉग में बने रहो। हमन आने वाला है मार्केट का। न रे बिट्टू, रेंगत रेंगत जावत हन संगवारी हो, ज़्यादा दूर नहीं है हमर घर से, एकरे से रेंगत रेंगत जात हन ना। तो संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में बने रहो। मार्केट नहीं जगह आ गए हमन हा। ये तरफ से जाबो। कति से? ए साइड से ना सब्जी वगैरह लेथन और ये साइड से कपड़ा वपड़ा लेना रथे ना, तो ए साइड से जाथन हमन हा। तो पहली हमन ला कुछ कपड़ा वगैरह लेना है, तो अभी ए साइड से जावत हन हमन हा। संगवारी हो, आज संडे है, संडे के दिन ना ज़्यादा भरे रथे मार्केट हा। हो सके हमन कल भी आबो। और आज कल काकरो घर पूजा में जाना है ना, तेकरे सेती हमन ह आज आ हन। और आज तो मार्केट एकदम खाली लगत हवे, ये दे, कुछ है ही नहीं। आज दुकान वगैरह है, लेकिन ना दुकान में कुछ लगे वगे नहीं हवे। ये दे एकदम खाली हवे दुकान। ये साइड ले मन में लगथे पूरा दुकान मन हा, और दुकान लगे नहीं हवे। हमन हा डायरेक्ट ना साड़ी के दुकान में जाबो और वहीं लेबो साड़ी। संगवारी हो, ए दे आ गए हन हमन मार्केट में, और हमन एती नहीं जान, मार्केट ना पूरा ए साइड लगे है। ए दे तो कौन सा साइड बोला? बंद कर दो थोड़ा सा, बंद कर। वो जो दिखत नहीं है का, ऐसे नीला वाइट, नीला वाइट दिखत है। हाँ। वो इसने वाली, वही चला। तो संगवारी हो, हमन हा आ गए हन ए दे साड़ी टंगे हे साड़ी ले बर। और यहाँ तो मोला साड़ी उतना अच्छा नहीं लगत हवे नमा। चल, यहाँ नहीं लेना। हैं? यहाँ अच्छा नहीं लगत हे। ए दे, एती लगे हे संगवारी हो मार्केट। ए दे हमर मजा आ जाथे मार्केट घूमे में, जो चाहे वो ले सकथन अपन ह। ना मम्मी? ए दे मेन रोड आ गए हमन ह, अभी पैदले जात हन। ए दे कोन टूरी मन आवत, भूतनी नसल दिखत हे मन। अच्छा, वहाँ पर तो संगवारी हो, हमन मार्केट में आ गए हैं। अब वो मार्केट में जात हन, अब एक बार साड़ी लेबो, तेकर आप मन ल दिखाहूँ। एदे चिखला हो गए हे, पानी वानी गिरत हे, एती गिरे हे त पूरा चिखला चिखला हो गए हे। संगवारी हो, हमन ह एदिहा लेबो साड़ी। चलहूँ बोलत मम्मी ह साड़ी वाड़ी। एदे दुकान में एदे आवत हे मम्मी ह। एदिहा लेबो साड़ी। कहाँ है? ये तो बैठे हैं। हाँ, बैठे हैं, साड़ी वाले हैं। एती ना, यहाँ 10 रुपये मिलथे ना सब चीज़, वो सब चीज़ रखे हवे, मस्त मस्त रखे हवे। एकाध ठन पसंद आही त लुहूँ मैं भी। साड़ी देखो, साड़ी पसंद आही त हम लेबो। ये शिमर साड़ी बोला, दिखा मम्मी। एकदम अच्छा दिखत हे साड़ी ह। ये वाले देखना, अच्छा दिखत हे। अच्छा अच्छा साड़ी मन टंगे हे ऊपर में, मस्त लगत हे। ये वाले अच्छा दिखत हे, ये वाले। ये हा, वो वाले हैं, हाँ, ये दोनों हैं। वो, हाँ, वही वाले ज़्यादा अच्छा दिखत हे। ये है। कोई भी ले सकथस। संगवारी हो, मम्मी ला दो ठो साड़ी पसंद आ गे हे। एक तो वो पिंक वाले है, एक ये वाले साड़ी पसंद आए हे। अच्छा दिखत हे, कैसे लगत हे, आप मन कमेंट में बताहू। मम्मी पसंद आ गई, एकदम खुश हो गए हे देखे के साड़ी तो। एक ये पिंक कलर के रखा है ना, वो वाले साड़ी पसंद आ गई। संगवारी हो, मम्मी ला दो ठो साड़ी पसंद आ गए हे। एक तो वो पिंक वाले है, एक ये वाले साड़ी पसंद आए हे। अच्छा दिखत हे, कैसे लगत हे, आप मन कमेंट में बताहू। पसंद आ गए हे, अंकल रखत हे साड़ी ला झोला में डाल के। तो संगवारी हो, एदे भीड़ ला देख सकथो आप मन, एकदम भीड़ रथे मार्केट में। सबो डहन मार्केटेच मार्केट लगे रथे हमर डहन। एदे अउ आते सामने से हमन निकलबो। संगवारी हो, सबसे फरमाइश करे लगे। ये दे, समोसा, समोसा। समोसा? हाँ। ये बिट्टू। दे संगवारी हो, समोसा। संगवारी हो, आंटी गरम गरम बनात हे एकदम समोसा ला। संगवारी हो, हमन मार्केट से निकल गे हन सामान वामान लेके। अब चलथन घर में, और घर में पहुँच के मिलथन आप मन से, त आप मन ब्लॉग में बने रहो लास्ट। संगवारी हो, हमन आ गे हन अपन घर के पास। ये दे घर कर आगे बिट्टू खटखटात हे। मधु! जल्दी खोल ना, समोसा खाबो। आगमन होवत हमर मन के स्वागत। काम बूता कर रहे सिया। तो संगवारी हो, आप मन ला हमर आज के ब्लॉग अउ हमर साइड के मार्केट कैसे लगिस हे, आप मन मोला कमेंट में बताओ। और मिलथन आपसे नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर मोर वीडियो ब्लॉग अच्छा लगिस हो आप मन ला, त मोर ब्लॉग ला लाइक जरूर कर दू संगवारी हो।